ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। टंडोलैया जे डिस्पोजल मां ॼातल शख़्स जो लाश वठायो आहे। एस सेक्शन पुलिस लाश के डिस्पोजल मां कटराए सिविल अस्पताल मुंतकिल करे छडियो आहे। लाश जी सुञाणप न थी सघी आहे। अवां सां ब्रेकिंग न्यूज़ शेयर करे रहिया आहियूं। टंडोलैया जे डिस्पोजल मां अणॼातल शख़्स जो लाश हथायो आहे। एस सेक्शन पुलिस लाश के डिस्पोजल मां कटराए सिविल अस्पताल मुंतकिल करे छडियो आहे। लाश जी सुञाणप न थी सघी आहे। एक भेरो ॿीहर अवांखे आगाह कयूं पिया। टंडोलैया जे डिस्पोजल मां अणॼातल शख़्स जो लाश हथायो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। टंडोलैया मां आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर ग़ुलाम रसूल नहड़ियो असां सां लाइन ते मौजूद आहे। जी ग़ुलाम रसूल, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, टंडोलैया जे डिस्पोजल में जो नामालूम शख्स जो लाश हथायो है। ए सेक्शन पुलिस लाश के डिस्पोजल में कढाए सिविल अस्पताल टंडोलैया मुंतकिल करे छडियो है। टंडोलैया के अक्सर इलाक़नि में जो है नामालूम माण्हू जो लाश मिलण जो सिलसिलो जारी आहे। ॿुधायो तो नामालूम लाश सुञाणप अञा ताईं न थी सघी आहे। पुलिस जो चवण तो लाश पुराणो हुअण करे ग़री वियो आहे ऐं थी सघे तो लाश के मुआली जो हुजे। जी ठीक है गुलाम रसूल, तफ़सीलुनि खां आगाह करण लाइ अवां जी वॾी महिरबानी।